कर अठमा काफी महला पंजमा एक ओंकार सतगुर प्रसाद मैं बंदा बैखरीद सच साहिब मेरा जियो पिंड सब ते सदा सब किच है तेरा मान माने तू धनी तेरा परवासा बिन साचे अन टेक है सो जानो कच्चा रहाओ तेरा हुक्म अपार है कोई अंत न पाए जिस गुर पूरा भेट सी सो चले रजाए चतुराई सियानपा किते काम ना आईए तुठा साहिब जो देवे सोई सुख पाईए जे लख कर्म कमाईए किच पवे न बंदा जन नानक कीता नाम तार होर छोड़िया धंदा वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। शब्द विचार शुरू करन तो पहला शब्द दे सिरलेख संबंधी दसना जरूरी है कि आसा कर अठवां काफी इत्थों उन्हां शब्दां दा ਉਹ ਸੰਗ੍ਰਹਿ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜੋ ਘਰ ਅੱਠਵੇਂ ਵਿੱਚ ਗਾਏ ਜਾਣ ਵਾਲੇ ਹਨ ਅਤੇ ਕਾਫੀ ਇੱਕ ਰਾਗਣੀ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਉਸਨੂੰ ਮਿਲਾ ਕੇ ਗਾਉਣ ਦੀ ਸੇਧ ਮਹਾਰਾਜ ਬਖਸ਼ਦੇ ਨੇ। ਹੁਣ ਇਸ ਪਾਵਨ ਸ਼ਬਦ ਦਾ ਆਰੰਭ ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਇਹ ਮੰਗਲਾਚਰਨ ਹੈ और इस विच गुरु पातशाह अपने इष्ट उस परमात्मा दा आवाहन करते ने याद करते ने जो एक है और सर्वशक्तिवान ते सर्वव्यापक है से सच्चे गुरु दी कृपा द्वारा उसकी सोझी प्राप्त होती। शब्द दा पाठ आप जी ने समन कर लिया। शब्द अंदर धन धन गुरु अर्जुन देव पातशाह जी जिथे आप वाहिगुरु अकाल पुरख के नाल सिद्धियां गल्लां करते हैं उत्थे सानू भी याद सिखाते हैं भाई आओ परमात्मा के चरणों च बेनती करो क्योंकि बेनती दे लई बेनती करन वाले नू वो भावना पैदा करनी बड़ी जरूरी है। धन धन गुरु अर्जुन देव पातशाह कहते हे वाहिगुरु मान निमाने तू धनी धनी तो अर्थ है मालक। ये शब्द सिंधी बोली विचों आया है जो खसम लई वरत्या जांदा है। गुरु पातशाह कहते हे वाहिगुरु तू मेरा धनी मालक खसम है और मैं नमाने दा तू माण है क्योंकि हर जियो निमाणिया तू माण नचीजिया चीज करे मेरा गोबिंद तेरी कुदरत को कुर्बान। वाहिगुरु इतना दयालु कृपालु है जिन्हों का कोई माण नहीं उन्हों का माण ओ है जिन्हां दी कोई बाँ नहीं फड़दा उन्हां दी ओह बाँ फड़दा। तो धन गुरु अर्जुन देव पातशाह ने एक तां सेवक दे अंदर ऐसी भावना उस वाहिगुरु अकाल पुरख लई होनी चाहिए माण निमाणे तू धनी तेरा परवासा हे मेरे मालक तू मैं निमाणे दा माण है ते मैनू तेरा ही भरोसा। देखो जे एक ते भरोसा करिए
ਫਿਰ ਉਹਦਾ ਭਰੋਸਾ ਪਾਰ ਉਤਰਦਾ ਅਤੇ ਜੇ ਤੂੰ ਫਿਰ ਕੜੀ ਜੋ ਹੋਈ ਹੈ ਗੰਗਾ ਗਏ ਤੋ ਗੰਗਾ ਰਾਮ ਜਮਨਾ ਗਏ ਤੋ ਜਮਨਾ ਦਾਸ ਇਹਨੂੰ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿਉਂਕਿ ਆਮ ਤੌਰ 'ਤੇ ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਭਰੋਸੇ ਦੀ ਕਮੀ ਬਾਣੀ ਵੀ ਤੇ ਇਸ ਭਰੋਸੇ ਨੂੰ ਪੱਕਿਆਂ ਕਰਨ ਲਈ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਪਰਵਾਨ ਘਰ ਬਾਹਰ ਤੇਰਾ ਪਰਵਾਸਾ ਤੂੰ ਜਨ ਕਹਿ ਹੈ ਸੰਗ ਕਰ ਕਿਰਪਾ ਪ੍ਰੀਤਮ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਨਾਮ ਜਪੋ ਹਰ ਰੰਗ ਜਨ ਕੋ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਕਾ ਤਾਣ ਜੋ ਤੂੰ ਕਰੇ ਕਰਾਵੇਂ ਸੁਆਮੀ ਸਾ ਮਸਲਤ ਪਰਵਾਨ ਕਿਸੇ ਹੀ ਕੋਈ ਕੋਏ ਮੰਜ ਨਿਮਾਣੀ ਇੱਕ ਤੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਮਰੀ ਜੈ ਰੋਏ ਜਾਣ ਲੱਗ ਚਿੱਤ ਨ ਆਵੇ ਕੈਸਾ ਭਰੋਸਾ ਹੋਵੇ ਕਿ ਤੇਰੇ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਹੋਰ ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਮੇਰੀ ਚਾਕ ਨਹੀਂ ਅਗਲੀ ਪੰਕਤੀ ਵਿੱਚ ਹੋਰ ਸਪਸ਼ਟ ਕਰ ਦਿੱਤਾ ਬਿਨ ਸਾਚੇ ਅਨ ਟੇਕ ਹੈ ਸੋ ਜਾਣੋ ਕਾਚਾ ਜਿਹੜਾ ਮਨੁੱਖ ਉਸ ਸੱਚੇ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਹੋਰ ਹੋਰ ਆਸਰੇ ਤੱਕੀ ਫਿਰਦਾ ਉਹ ਕੱਚੇ ਜੀਵਨ ਵਾਲਾ ਹੈ ਭਾਵ ਉਹਦਾ ਭਰੋਸਾ ਉਹਦਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕੱਚਾ ਜਿਹਦਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਪੱਕਾ ਹੈ ਜਿਨ ਕੇ ਮਨ ਸਾਚਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਪੇਖ ਪੇਖ ਸੁਆਮੀ ਕੀ ਸੋਭਾ ਆਨੰਦ ਸਦਾ ਉਲਾਸ ਫਿਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਪਹਿਲੀ ਪੰਕਤੀ ਵਿੱਚ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਬੰਦਾ ਬੈ ਖਰੀਦ ਸੱਚ ਸਾਹਿਬ ਮੇਰਾ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਦੇ ਅਖਰੀ ਅਰਥ ਤਾਂ ਆਪਾਂ ਕਰ ਲਵਾਂਗੇ ਸਮਝ ਲਵਾਂਗੇ ਪਰ ਇਹੋ ਜਿਹੀ ਭਾਵਨਾ ਬਣਾਉਣੀ ਬੜੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਬੰਦਾ ਹਾਂ ਕੈਸਾ ਬੰਦਾ ਹਾਂ ਬੈ ਖਰੀਦ ਮੁੱਲ ਖਰੀਦਿਆ ਹੋਇਆ ਜਿਵੇਂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਮੁੱਲ ਖਰੀਦੀ ਨਾਲਾ ਗੋਲਾ ਮੇਰਾ ਨਾਮ ਸੁਭਾਗਾ ਗੁਰ ਕੀ ਬਚਨੀ ਹਾਟ ਬਿਕਾਨਾ ਜਿਤ ਲਾਇਆ ਤਿਤ ਲਾਗਾ ਬੈ ਖਰੀਦ ਦਾ ਮਤਲਬ ਮੁੱਲ ਖਰੀਦਿਆ ਹੋਇਆ ਮੈਂ ਬੰਦਾ ਬੈ ਖਰੀਦ ਸੱਚ ਸਾਹਿਬ ਮੇਰਾ ਉਹ ਮੇਰਾ ਸਾਹਿਬ ਜੋ ਸਦਾ ਸੱਚਾ ਦੁਨੀਆਂ ਦੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਅਦਲ ਬਦਲ ਹੋ ਰਹੀ ਅੱਜ ਕੋਈ ਰਾਜਾ ਹੈ ਕੱਲ੍ਹ ਕੋਈ ਰਾਜਾ ਹੈ ਇੱਥੇ ਕਈ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਤਬਦੀਲੀਆਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਪਰ ਮੇਰਾ ਉਹ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜਾ ਉਹ ਸੱਚਾ ਹੈ ਇਸੇ ਲਈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਕਿਹਾ ਆਦਿ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ ਹੁਣ ਪਹਿਲੀ ਪੰਕਤੀ ਦੇ ਅੰਦਰ ਆਪਣਾ ਅਤੇ ਆਪਣੇ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪੂਰੀ ਇੰਟਰੋਡਕਸ਼ਨ ਕਰਾ ਦਿੱਤੀ ਮੈਂ ਬੰਦਾ ਬੈ ਖਰੀਦ ਸੱਚ ਸਾਹਿਬ ਮੇਰਾ ਜੀਓ ਪਿੰਡ ਸਭ ਤਿਸਦਾ ਸਭ ਕੁਛ ਹੈ ਤੇਰਾ ਇਹ ਮੇਰੀ ਜਿੰਦ ਵੀ ਉਸ ਦੀ ਹੈ ਇਹ ਮੇਰਾ ਸਰੀਰ ਵੀ ਉਸੇ ਦਾ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਔਰ ਮੈਂ ਸਭ ਕੁਝ ਉਹਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਾਂ ਹੁਣ ਇਹ ਪਹਿਲੀ ਪੰਕਤੀ ਦੇ ਅੰਦਰ ਇੱਕ ਐਸੀ ਅਵਸਥਾ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰੂ ਸਾਨੂੰ ਲਿਜਾਂਦੇ ਨੇ ਜਿੱਥੇ ਸਾਰੀ ਪਕੜ ਸਾਰੀ ਹਉਮੈ ਸਾਰੀ ਮਮਤਾ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦਾ ਮੈਂ ਬੰਦਾ ਬੈ ਖਰੀਦ ਸੱਚ ਸਾਹਿਬ ਮੇਰਾ ਜੀਓ ਪਿੰਡ ਸਭ ਦਿਸਦਾ ਸਭ ਕਿਛ ਹੈ ਤੇਰਾ ਮਾਣ ਨੇ ਮਾਣੇ ਤੂੰ ਧਣੀ ਤੇਰਾ ਭਰਵਾਸਾ ਤੂੰ ਮੈਂ ਨਿਮਾਣੇ ਦਾ ਮਾਣ ਹੈ ਤੂੰ ਮੇਰਾ ਖਸਮ ਮਾਲਕ ਹੈ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਤੇਰਾ ਭਰੋਸਾ ਬਿਨ ਸਾਚੇ ਅਨ ਟੇਕ ਹੈ ਸੋ ਜਾਣੋ ਕਾਚਾ ਹੁਣ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਝਾਤ ਮਾਰ ਕੇ ਦੇਖੀ ਕਿ ਅਸੀਂ
उस सच्चे दी टेक ली है कि कुछ होर टेकां भी बनाई बैठे। जदों अपने अंदर आप पड़चोल करांगे सानू समझ आ जाए। इसलिए पातशाह ने बाणी विच फरमाया, कोई जाने कमन इहां जगमीत, कोई जाने, जिहनूं इस तरह पढ़ीए ते अपने आप स्पष्ट हो जांदा, करोड़ां विचों लखां विचों कोई इक विरला है जिहनूं इह समझ आई है कि मेरा असल मित्र कौन है। कोई जाने कवन इहां जगमीत, जिस होए किरपाल सोई बिद बूझे, ताकि निर्मल रीत। आख्या जिहदे उत्ते उसकी किरपा हो जाए वह इस विधि नूं बुझ लैंदा, जाण लैंदा, ते उहदी जिहड़ी रीत है, वे ऑफ लाइफ है, जिंदगी जीउण दा तरीका है, वह निर्मल हो जाए। वो फिर अहंकार नहीं करता, वो कदे भी होमे दे बोल नहीं बोलता। इसलिए महाराज कहते ने, भिन्न साचे अन टेक है सो जानो काचा। जेड़ा वो सच्चे तो बिना होर किसे टेक वल जांदा वो कच्चा जानो, उहदा विश्वास उहदा प्रेम पक्का नहीं है, कच्चा। ਬੜੇ ਬਾਣੀ ਵਿੱਚ ਪ੍ਰਮਾਣ ਹਨ, ਜਿਨ ਮਨ ਹੋਰ ਮੁਖ ਹੋਰ, ਸੇ ਕਾਂਡੇ ਕੱਚਿਆ ਦਿਲੋਂ ਮੁਹੱਬਤ ਜਿਨ, ਸੇ ਹੀ ਸੱਚਿਆ। ਅਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਦਿਲੋਂ ਮੁਹੱਬਤ ਹੁੰਦੀ ਉਹ ਫਿਰ ਡਾਵਾਂ ਡੋਲ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ, ਉਹ ਕਦੇ ਉਹ ਦਰ ਛੱਡ ਕੇ ਨਹੀਂ ਜਾਂਦੇ। ਮੇਰੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਆਪ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਤੁਧ ਨੂੰ ਛੋਟ जाइए प्रभ कै धर, आ नबिया तेरी समसर। आख्या हे वाहिगुरु, तेरा दर छड के होर जाइए किथे, तेरे वर्गा कोई होर है ही नहीं। तुद बिन दूजा नाहीं कोए, तू करतार करें सो होए। तेरा जोर तेरी मन टेक, सदा सदा जप नानक एक। सभी ऊपर पार ब्रह्म दातार, तेरी टेक तेरा आधार। है तू है तू होवनहार, अगम अगाध ऊंच अपार। ये पहले पद अंतर, रहाओ दी पंक्ति अते पहले पद अंतर सानू मार्गदर्शन किया। जे सचमुच वाहिगुरु नाल प्रीत करनी है फिर ये भावना बनाई, मैं बंदा बैखरीद, सच साहिब मेरा जियो पिंड सब तिसदा, सब किछ है तेरा। है भी उसका, ते जे मन लईए उहदा है, फिर होमे खत्म हो गई, फिर पकड़ खत्म हो गई। माने माने तू धनी तेरा भरवासा, बिन साचे अन टेक है सो जानो काचा। रहाओ तेरा हुक्म अपार है, कोई अंत ना पाए। हे वाहिगुरु, तेरा जो हुक्म है वो अपार है। अपार उसनू कहंदे ने जिसका पारला बन्ना ना लभ सके, जिन्हों असी अपने शब्दों में बेअंत कहंदे। तू बेअंत को विरला जाने, तेरा हुक्म अपार है, कोई अंत ना पाए। सचमुच जदों उसते हुक्म दी व्याख्या जगत गुरु गुरु नानक पातशाह जपजी साहब च करते ने, कमाल करते। आख्या हुक्मी होवन आकार, हुक्म न कहा जाई,
ਹੁਕਮੀ ਹੋਵਣ ਜੀ ਹੁਕਮ ਮਿਲੈ ਵਡਿਆਈ ਹੁਕਮੀ ਉੱਤਮ ਨੀਚ ਹੁਕਮ ਲਿਖ ਦੁੱਖ ਸੁਖ ਪਾਈਐ ਇੱਕ ਨਾ ਹੁਕਮੀ ਬਖਸ਼ੀਸ਼ ਇੱਕ ਹੁਕਮੀ ਸਦਾ ਪਵਾਈਐ ਹੁਕਮੈ ਅੰਦਰ ਸਭ ਕੋ ਬਾਹਰ ਹੁਕਮ ਨ ਕੋਏ ਨਾਨਕ ਹੁਕਮੈ ਜੇ ਬੁਝੈ ਤਾਂ ਹੋਮੈ ਕਹਿ ਨ ਕੋਏ ਤੇਰਾ ਹੁਕਮ ਅਪਾਰ ਹੈ ਕੋਈ ਅੰਤ ਨਾ ਪਾਏ। ਸਾਰੀ ਗੁਰਬਾਣੀ ਵਿੱਚ ਉਸਦੇ ਹੁਕਮ ਦੀ ਵਿਆਖਿਆ ਬੜੇ ਪ੍ਰਭਾਵਸ਼ਾਲੀ ਸ਼ਬਦਾਂ ਵਿੱਚ ਕੀਤੀ। ਆਖਿਆ ਉਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਦਾ ਹੁਕਮ ਸੰਸਾਰ 'ਤੇ ਚੱਲਦਾ ਹੈ ਔਰ ਉਹਦੇ ਹੁਕਮ ਦੇ ਅੰਦਰ ਜਬ ਉਦ ਕਰਖ ਕਰਾ ਕਰਤਾਰਾ ਪ੍ਰਜਾ ਧਰਤ ਤਬ ਦੇਹੇ ਅਪਾਰਾ ਜਬ ਆ ਕਰਖ ਕਰਤ ਹੋ ਕਬੂ ਤੁਮ ਮੈਂ ਮਿਲਤ ਦੇਹੇ ਧਰ ਸਭੂ ਤੇਰਾ ਹੁਕਮ ਅਪਾਰ ਹੈ ਕੋਈ ਅੰਤ ਨਾ ਪਾਏ ਤੇਰੇ ਹੁਕਮ ਦਾ ਕੋਈ ਅੰਤ ਨਹੀਂ ਪਾ ਸਕ। ਇਸ ਲਈ ਮੇਰੇ ਬਾਬੇ ਨੇ ਕਿਹਾ ਅੰਤ ਨ ਸਿਫਤੀ ਕਹਿਣ ਨਾ ਅੰਤ ਅੰਤ ਨ ਕਰਨੇ ਦੇਣ ਨਾ ਅੰਤ ਅੰਤ ਨ ਵੇਖਣ ਸੁਣਨ ਨਾ ਅੰਤ ਅੰਤ ਨ ਜਾਪੈ ਕਿਆ ਮਨ ਮੰਤ ਅੰਤ ਨ ਜਾਪੈ ਕੀਤਾ ਆਕਾਰ ਅੰਤ ਨ ਜਾਪੈ ਪਾਰਾ ਵਾਰ ਅੰਤ ਕਾਰਨ ਕੀਤੇ ਬਿਰਲਾਹੇ ਤਾਂ ਕਿ ਅੰਤ ਨ ਪਾਏ ਜਾਏ ਇਹ ਅੰਤ ਨ ਜਾਣੇ ਕੋਏ ਬਹੁਤਾ ਕਹੀਏ ਬਹੁਤਾ ਹੋਏ ਤੇਰਾ ਹੁਕਮ ਅਪਾਰ ਹੈ ਕੋਈ ਅੰਤ ਨ ਪਾਏ। ਜਿਸ ਗੁਰ ਪੂਰਾ ਭੇਟ ਸੀ ਸੋ ਚਲੈ ਰਜਾਏ ਜਿਸ ਨੂੰ ਪੂਰਾ ਗੁਰੂ ਭੇਟ ਸੀ ਮਿਲ ਜਾਏ ਭਾਵ ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਆ ਜਾਏ ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਦੇ ਇਹਨਾਂ ਬਚਨਾਂ ਨੂੰ ਮੰਨ ਲਏਗਾ ਉਹਦੀ ਪਛਾਣ ਕੀ ਹੈ ਸੋ ਚਲੈ ਰਜਾਏ ਉਹ ਫਿਰ ਮਾਲਕ ਦੀ ਰਜ਼ਾ ਵਿੱਚ ਚਲੇ ਉਹ ਕਦੇ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਨਹੀਂ ਕਰੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਹੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਆਪੇ ਹਰ ਇੱਕ ਰੰਗ ਹੈ ਆਪੇ ਬਹੁ ਰੰਗੀ ਜੋ ਤਿਸ ਭਾਵੈ ਨਾਨਕਾ ਸਾਈ ਗੱਲ ਚੰਗੀ ਜਿਸ ਗੁਰ ਪੂਰਾ ਭੇਟ ਸੀ ਸੋ ਚਲੈ ਰਜ਼ਾਏ ਬਸ ਉਹਦੀ ਰਜ਼ਾ ਵਿੱਚ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਏ ਉਹ ਫਿਰ ਕਹੇਗਾ ਤੇਰਾ ਕੀਆ ਮੀਠਾ ਲਾਗੇ ਹਰ ਨਾਮ ਪਦਾਰਥ ਨਾਨਕ ਮੰਗੇ ਹੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੋ ਤੈਨੂੰ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ ਉਹ ਮੈਨੂੰ ਚੰਗਾ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਬੰਦਾ ਬਹਿ ਖਰੀਦ ਸੱਚ ਸਾਹਿਬ ਮੇਰਾ ਸੱਚ ਜਾਣੋ ਜਿਹੜਾ ਗੁਲਾਮ ਹੁੰਦਾ ਉਹ ਕਦੇ ਮਾਲਕ ਦੇ ਹੁਕਮ ਦੀ ਉਲੰਘਣਾ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਜੋ ਮਾਲਕ ਕਵੇ ਸਤ ਵਚਨ ਸਤ ਵਚਨ। ਜੇ ਕਦੇ ਗੁਰਬਾਣੀ ਨੂੰ ਧਿਆਨਪੂਰਵਕ ਪੜ੍ਹੀਏ ਫਿਰ ਸਮਝ ਆ ਜਾਂਦੀ ਕਿ ਇਹ ਸੱਤ ਬਚਨ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਆਨੰਦ ਹੈ। ਚਾਕਰ ਲੱਗੇ ਚਾਕਰੀ ਜੇ ਚੱਲੇ ਖਸਮੈ ਪਾਏ ਹੋਰ ਮਦਦ ਸਾਨੂੰ ਅਗਲੀ ਉਹ ਵਜੋਂ ਵੀ ਦੂਣਾ ਖਾਏ ਖਸਮੇ ਕਰੇ ਬਰਾਬਰੀ ਫਿਰ ਗੈਰਤ ਅੰਦਰ ਪਾਏ। ਆਖਿਆ ਜਿਹੜਾ ਮਾਲਕ ਦੀ ਬਰਾਬਰੀ ਕਰੇ ਉਹ ਕਦੇ ਮਾਲਕ ਦੀ ਪ੍ਰਸੰਨਤਾ ਦਾ ਪਾਤਰ ਨਹੀਂ ਬਣ ਸਕਦਾ ਅਤੇ ਜਿਸ ਗੁਰ ਪੂਰਾ ਭੇਟ ਸੀ ਜਿਹਨੂੰ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਦੀ ਸੰਗਤ ਮਿਲੇਗੀ ਜਿਹੜਾ ਪੂਰੇ ਗੁਰੂ ਦੇ ਦੱਸੇ ਰਾਹ 'ਤੇ ਚੱਲੇਗਾ ਉਹ ਫਿਰ ਕਦੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਹੁਕਮ ਨੂੰ ਕਿੰਤੂ ਪਰੰਤੂ ਨਹੀਂ ਕਰੇ। ਤੀਜੇ ਪਦ ਵਿੱਚ ਫਿਰ ਮਹਾਰਾਜ ਸਮਝਾਉਂਦੇ ਚਤੁਰਾਈ ਸਿਆਣਪਾਂ ਕਿਤੇ ਕਾਮਨਾ ਆਈਐ ਲੋਕ ਦੇਖਿਆ ਹੈ ਸੰਸਾਰੀ ਤੌਰ 'ਤੇ ਬੜੀਆਂ ਚਲਾਕੀਆਂ ਬੜੀਆਂ ਸਿਆਣਪਾਂ ਬੜੀਆਂ ਦਲੀਲਾਂ ਬੜੀਆਂ ਹੇਰਾ ਫੇਰੀਆਂ
पर गुरुदेव कहते हैं ये किसी काम नहीं होती। ठीक है इतने दुनिया भी तुसी लोगों नू ठगण वास्ते कुछ कर लो पर उस परमात्मा नू नहीं ठग सकते। पर लोक विच ये चलतलाइया ये सियानपा ये उक्तियां जुगतियां किसे काम नहीं होती। चतुराई सियानपा किते काम ना आई है तुठा साहिब जो देव है सोई सुख पाई है जो मालक प्रसन्न हो के दे जो दी रजा विच मिले वो असली सुख है और उदे विच वो आनंद प्राप्त होंदा। तुठा साहिब जो देव है सोई सुख पाई है जे लख कर्म कमाई है किच पवै न बंदा। बड़िया डूंगिया गलां लोग कर्म कांडा विच फसे हुए और मिथे हुए धर्मा कर्मा नेमा विच फसे हुए। याद रखो ये जड़ी तृष्णा है इनू रोक नहीं लगती ये उदी कृपा हो जाए तो संतोख आ जाता ते बिना संतोख नहीं को राजे उदी कृपा तो बिना संतोख नहीं आता। जे लख कर्म कमाई है किच पवै न बंदा इस तृष्णा नू रोक नहीं लगती बंदे दौड़े फिरते। जन नानक कीता नाम धर होर छोड़िया धंधा। नानक दास जी कहते हैं मैं तो एक उस परमात्मा दे नाम नू अपनी धर टेक आसरा बनाया और होर सारे खावे दे कर्म हन धंधे हन उन्हां नू छड़ दिता है। सात संगत शब्दावली बड़ी सरल है पर मन की यह अवस्था बनाने वास्ते आओ गुरु अगे अरदास करिए साडा भी ये विश्वास बने मैं बंदा बै खरीद सत साहिब मेरा जियो पिंड सब तिसदा सब किच है तेरा माने माने तू धनी तेरा भरवासा बिन साचे अन टेक है सो जानो काचा। एक अकाल पुरख तो बिना होर कोई आस ना रखो होर किसे पासे दी चाक ना रखो। ये है गुरबाणी दी सिख्या। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह।